তোর মনটাকে আমি টুকরো টুকরো করে ফেলবো। আমার ভেতরের কোনো কিছুই তুমি খুঁজে পাবে না বাবা, কারণ আমার সমস্ত কিছু শিমুলের কাছে। তাহলে শিমুলকে শেষ করে ফেলবো? শিমুলের কোনো কিছুই তো তার কাছে নেই বাবা, ওর সবকিছু তো আমার কাছে। ও মা গো টুলাও गहरा समंदर दिल डूबा जिसमें घायल हुआ मैं उस पल से इसमें नैना दा क्या कसूर बेकसूर बेकसूर। ये सारी दुनिया मेरे पीछे है, लेकिन मैं सिर्फ आपके पीछे हूँ। नगर में तुम्हें लेके जाऊं। कहता है सुन ये धूप किनारा तेरा हुआ मैं सारा का सारा। पर तेरे आगे कुछ भी नहीं, सब खाक बराबर। मैं खो जाऊंगा मिलके मुझसे बात करा कर। पर तेरे आगे कुछ भी नहीं, सब खाक बराबर। आजा मेरे अब रूबरू जीना नहीं बिन तेरे। আপনি তো দাঁত ফালাই দিন। আমিও আমিও কি? আমিও আই লাভ ইউ। কইছি থাপড়ে তো দাঁত ফালাই দিমু। আমিও আবারও কয় আমিও। আমিও কি? থাপড়ে তোর দাঁত ফালাই দেবো।